जिस शख्स को अपना माना था वो शख्स अकेला छोड़ गया। जिस दिल में संग दिल रहता था उसी दिल को जालिम तोड़ गया। जिस दिल में संग दिल रहता था उसी दिल को जालिम तोड़ गया। जिस शख्स को अपना माना था वो शख्स अकेला छोड़ गया। जिस दिल में संग दिल रहता था उसी दिल को जालिम तोड़ गया। जिस दिल में संग दिल रहता था उसी दिल को जालिम तोड़ गया। खुशखबरी, खुशखबरी! ڊجيٽل آڊيو رڪارڊنگ اسٽوڊيو. جيئن ته اسان وٽ شادي، مڱڻي، سالگرهه، سنت ۽ ٻين خوشين جي موقعي تي پنهنجي مائٽن ۽ عزيزن جي نالي سان سهرا لاڏا ٺهرايو سنڌ جي بهترين فنڪارن جي آواز ۾. ان سان گڏوگڏ اسان وٽ بهترين شاعري سان ڪلامن جي بهترين رڪارڊنگ به ڪئي ويندي آهي. وڌيڪ رابطي لاء گلزار احمد، موبائل نمبر 03352517858.